एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस चंद्रकांत शर्मा कोला खबरां सुनो। उपराज्यपाल होरें आखेआ जे महाशिवरात्रि जां हेरथ कश्मीरी पंडितें दा सारें शा म्हत्तव आह्ला ध्यार ऐ ते इस उत्सव गी नांऽ दित्ता गेदा ऐ वल्यभ संभव, आओ किट्ठे औचै। भगवान शिव दा आशीर्वाद लैने ते इस ध्यार गी मनाने लेई। राई-बाई पैदावार मैह्कमे दे अतिरिक्त सचिव अटल डुल्लू होरें पशु, भिड्ड ते मच्छी पालन मैह्कमे च केंद्र आसेआ चलाई जा'रदी बक्ख-बक्ख स्कीमें दी सालाना कार्य योजना गी मुकदी शकल दित्ती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज नमीं दिल्ली च इकनामिक्स टाइम्स समूह आसेआ लोआए गेदे कुल संसारी बपार कारोबारी सम्मेलन गी संबोधित करङन। रियासी जिले दे कटड़ा च अज्ज बडलै 3.6 रिक्टर स्केल दी तीव्रता दे भुंचाल दे झटके सेही कीते गे। हून खबरें दी तफसील कन्नै, पैह्लें अभिलाषा शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल जगती कलोनी ते बूटा नगर दे प्रवासी कैंप च त्र'ऊं दिनें दे महाशिवरात्रि महोत्सव च हिस्सा लैता। कश्मीरी पंडित समुदाय गी कैंप ते गैर शिविर खेतरें च सुविधा देने लेई राहत संगठन नै महाशिवरात्रि दे ध्यार लेई एह्दे कन्नै जुड़े दे 20 मैह्कमें गी इस कम्मै लेई लाए दा ऐ। महाशिवरात्रि दी शुभकामना दिंदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे एह् ध्यार कश्मीरी संस्कृति ते मुल्खै दी आध्यात्मिक ते सांस्कृतिक विरासत दा जश्न ऐ। उ'नें आखेआ जे देश ते दुनिया च बक्ख-बक्ख हिस्सें च रौह्ने आह्ले कश्मीरी पंडित भ्राएं ते भैनें इस परंपरा गी जिंदा रक्खेआ ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे महाशिवरात्रि कश्मीरी पंडितें दे सारें शा मता म्हत्तवपूर्ण ध्यार ऐ ते भगवान शिव दी आशीर्वाद लेई इस ध्यार दा नांऽ वल्यभ संभव, आओ किट्ठे औचै उचित रूपै कन्नै रक्खेआ गेदा ऐ। उ'नें आखेआ जे एह् राहत ते पुनर्वास मैह्कमे दा सोआगतजोग कदम ऐ। उपराज्यपाल होरें कश्मीरी पंडितें गी बिजन कुसै रुकावट दे लोक सेवा उपलब्ध करोआने लेई प्रशासन दी पैह्लकदमियें पर बी लोऽ पाई। उ'नें आखेआ जे कश्मीरी पंडित लेई विशेष शासन शिविर सरकार दी प्राथमिकता गी दर्शांदे न। उपराज्यपाल होरें अग्गें आखेआ जे प्रशासन सारे मसलें गी हल करने लेई म्हेशां त्यार ऐ ते इसी यकीनी बनाने लेई हर मुमकिन जतन कीते जा'रदे न। उ'नें अग्गें आखेआ जे एह् भारत सरकार ते माननीय प्रधानमंत्री हुंदी प्रतिबद्धता ऐ जे कश्मीरी पंडित दी सुरक्षा सारें शा पैह्ली प्राथमिकता रौह्ग। पुंछ दे जिला विकास कमिशनर इंद्रजीत होरें 18 फरवरी 2023 गी होने आह्ली महाशिवरात्रि दे इंतजामें दी समीक्षा करने लेई कल शिवखोड़ी मंदिर दा दौरा लाया। इस मौके पर पानी सप्लाई, बिजली सप्लाई, स्वच्छता, सुरक्षा व्यवस्था, सड़कां, मैडिकेयर जनेही स्हूलतें दी समीक्षा कीती गेई। डीडीसी होरें आखेआ जे जिला प्रशासन महाशिवरात्रि गी सुचारू ढंगै नै मनाने लेई लोड़चदे इंतजाम करोग। उ'नें एग्जीक्यूटिव इंजीनियरें गी बी हिदायतां दित्तियां जे ओह् शिवखोड़ी च नियमित तौरा पर पानी ते बिजली दी आपूर्ति यकीनी बनान ते ध्यार शा पैह्ले मकामी सड़कें दी साफ-सफाई ते मरम्मत बी यकीनी बनान। कमेटी दे सदस्यें शिवखोड़ी मंदर च औने लेई ते ध्यार दे इंतजाम दी समीक्षा करने लेई डिप्टी कमिशनर ते उंदी टीम दा धन्नवाद कीता। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें महाशिवरात्रि ध्यार दे इंतजामें बारै चर्चा ते समीक्षा करने लेई इक बैठक कीती। बैठक च सुरक्षा, कनून व्यवस्था, ट्रैफिक दे नियमें दा पालन, पीने आह्ला पानी ते बिजली सप्लाई, स्वच्छता, मैडिकेयर, खाद्य पदार्थें दी गुणवत्ता दी जांच दे अलावा फायर टेंडरें दी तैनाती जनेह् बक्ख-बक्ख प्रबंधें बारै बी तफसीली चर्चा कीती गेई। एह्दे कन्नै गै जल शक्ति ते पीडीडी मैह्कमे गी ध्यार दरान पानी ते बिजली दी सप्लाई बिजन कुसै रुकावट दे सुनिश्चित करने लेई हिदायतां दित्तियां गेइयां। डीडीसी होरें खाद्य, जन सप्लाई ते उपभोक्ता मामले दे मैह्कमे दे सरबंधत अफसरें गी एह् बी आखेआ जे ओह् मती कीमतां, कालाबजारी ते मनाफे पर निगरानी रक्खन ते मठाई, दुद्ध, दुद्ध कन्नै बनने आह्ले पदार्थ ते होर खाने-पीने आह्ली चीजें दी गुणवत्ता दी जांच गी तेज करन। उ'नें सेह्त मैह्कमे दे मुतलका अफसरें गी बी निर्देश दित्ते न जे ओह् कुसै बी आपात स्थिति थमां निब्बड़ने लेई सभनें मैडिकेयर स्हूलतें गी उपलब्ध करोआन। एह्दे कन्नै गै उ'नें अफसरें गी हिदायतां दित्तियां जे ओह् तालमेल बनान तां जे पूरे जिले च महाशिवरात्रि दा ध्यार सुचारू ढंगै नै मनाया जाई सकै। राई-बाई पैदावार मैह्कमे दे अतिरिक्त सचिव अटल डुल्लू होरें कल जम्मू दे सिविल सचिवालय च इक बैठक लोआइयै पशु, भिड्ड ते मच्छी पालन मैह्कमे च केंद्र आसेआ चलाई जा'रदी बक्ख-बक्ख स्कीमें दी 2023-24 ब'रे लेई सलाना कार्य योजना गी मुकदी शकल दित्ती ऐ। इस मौके उ'नें आखेआ जे इ'नें स्कीमें दी कामयाब अमलावरी लेई जरूरी ऐ जे इ'नें योजनाबद्ध तरीके कन्नै कम्म कीता जा, जेह्दे कन्नै इ'नें खेतरें च रोजगार दे मते-मते मौके पैदा होई सकन। इस मौके उप्पर केई स्कीमें जि'यां पशुएं च बमारियें दी रोकथाम लेई राज्यें गी सहायता, राश्ट्री मवेशी मिशन, राश्ट्री गोकुल मिशन, पशुएं च बमारियें दी रोकथाम लेई राश्ट्री कार्यक्रम, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना बगैरा गी लेइयै सलाना कार्य योजना उप्पर तफसीली चर्चा बी कीती गेई। जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी राहुल यादव होरें इलैक्ट्रिक बस्सें लेई भगवती नगर जम्मू च बनाए जा'रदे डिपो दे कम्मकाज दा कुल मुआयना कीता। इस मौके उप्पर उ'नेंगी दस्सेआ गेआ जे एह्दे लेई जिमीं टाटा मोटर्स गी दित्ती गेई ऐ ते डिपो त्यार करने दा कम्मकाज शुरू करी दित्ता गेदा ऐ। उनेंगी हर चाल्ली दी मदद दा भरोसा दोआंदे होई राहुल यादव होरें सब्भनें सरबंधत अफसरें गी आखेआ जे इस कम्मै च जेकर कोई अड़चन औंदी ऐ तां उसी फौरन दूर कीता जा। उनें आखेआ जे जी-20 दिएं प्रस्तावित बैठकें ते इस ब'रे दी श्री अमरनाथ जी सलाना यात्रा शा पैह्ले-पैह्ले एह् कम्म तैऽ समें सीमा च पूरा करी लैना मता जरूरी ऐ। इत्थै ध्यान देने आह्ली गल्ल ऐ जे जम्मू कश्मीर 200 इलैक्ट्रिक बस्सें दी खरीद करने लेई कम्म करा करदा ऐ, जिंदे च 100 जम्मू ते इन्नियां गै श्रीनगर गी दित्तियां जाङन। जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा होरें फौज ते मैह्कमा माल दे अधिकारिएं कन्नै कल इक बैठक लोआइयै जिमीं हासल करने बारै बक्ख-बक्ख मामलें गी लेइयै चर्चा कीती। इस मौके उप्पर उनें सारे सरबंधत अफसरें गी हिदायतां दित्तियां जे एह्दे कन्नै जुड़े दे सारे मसलें गी नबेड़ने लेई ओह् सारे जरूरी उपाऽ करन। प्रशासन ते रक्षा मैह्कमे दे अधिकारिएं उनेंगी जिमीं मामले बारै कार्य योजना दी जानकारी बी दित्ती। डिप्टी कमिशनर होरें इस मौके आखेआ जे ग्राएं थाह्रें हर घरै तोड़ी नलके राहें पीने आह्ला पानी पजाना बड़ा जरूरी ऐ। एह्दे लेई जल जीवन मिशन इक म्हत्तवै आह्ला कार्यक्रम ऐ, तां जे 100% नशाने गी हासल कीता जाई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै चंद्रकांत शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज नमीं दिल्ली च इकनामिक्स टाइम्स समूह आसेआ लोआए गेदे कुल संसारी कारोबार बपार सम्मेलन गी संबोधित करङन। द'ऊं दिनें दे इस सम्मेलन दा विशे ऐ लचीलापन, असरदार ते प्रभुत्व। टाइम्स समूह हर ब'रे वैश्विक बपार शिखर सम्मेलन दा सरिस्ता करदा ऐ। शिखर सम्मेलन च विचारक, नीतियां बनाने आह्ले, पढ़ाई लखाई दे माहिर, बपार कारोबार माहिर हिस्सा लैंदे न ते म्हत्तवपूर्ण आर्थिक चुनौतियें दा हल तुप्पी कढदे न। शिखर बैठक दे 40 सत्रें च बपार जगत दे 200 शा मते माहिर हिस्सा लैङन। जम्मू कश्मीर दे रियासी जिले दे कटरा च 3.6 रिक्टर स्केल दी तीव्रता दे भुंचाल दे झटके सेही कीते गे न। राश्ट्री भूकंप विज्ञान केंद्र मताबक अज्ज बडलै 5 बज्जी कोई 1 मिंट उप्पर रिक्टर स्केल उप्पर भुंचाल दी तीव्रता 3.6 मापी गेई। इस भुंचाल दी गैहराई जमीं हेठ 10 किलोमीटर ही। गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे सरकार भारती दंड संहिता, दंड प्रक्रिया संहिता ते सबूतें दे बारे च कानून च बदलाव आह्नने जा'रदी ऐ। नमीं दिल्ली च दिल्ली पुलिस दे 76वें स्थापना दिवस दे परेड कार्यक्रम गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे सरकार मुल्खै दी आंतरिक सुरक्षा गी होर निग्गर करने उप्पर मता ध्यान देआ'रदी ऐ। उनें आखेआ जे दिल्ली पुलिस फोरेंसिक टीमें दी मदद कन्नै अपराध दी जांच करने आह्ला देश दा पैह्ला-पैह्ला पुलिस बल बनी जाग। उनें आखेआ जे मुल्खै दी न्याय प्रणाली गी होर निग्गर बनाने लेई उसी फोरेंसिक दी बुनियाद प्रदान करना मता जरूरी ऐ। इस मौके पर उनें मोबाइल फोरेंसिक गड्डी दी शुरुआत बी कीती। इस मौके पर उनें पासपोर्ट दी अर्जी देने आह्लें लेई ऑनलाइन वेरिफिकेशन दी सुविधा दा बी शुभारंभ कीता। सेना ने जूनियर कमीशनर अधिकारियें, होरनें रैंकें दे अधिकारियें ते अग्निवीरें लेई बी भर्थी प्रक्रिया च बदलाव कीता ऐ। एह्दे मताबक भर्थी रैली शा पैह्ले हून कंप्यूटर उप्पर इक ऑनलाइन भर्थी मतेहान लैता जाग। एह् भर्थी मतेहान लेई ऑनलाइन पंजीकरण जारी ऐ ते एह् 15 मार्च तगर जारी रौह्ग। ऑनलाइन भर्थी प्रक्रिया सारे देश च कोई 180 केंद्रें उप्पर 17 शा 20 अप्रैल तगर लैती जाग। एह् भर्थी त्र'ऊं मरहले च कीती जाग। एह्दे तैह्त पैह्ले मरहले च ऑनलाइन दाखला मतेहान होङन, जिसलै के दूए मरहले च शारीरिक फिटनेस ते त्रीए चरण च ताले गेदे मेदवारें दा मैडिकल टैस्ट बी कीता जाग। समाज कल्याण मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी शीतल नंदा होरें पूरे जम्मू कश्मीर थमां विद्यार्थियें दे इक दल गी 10 दिनें दे वतन को जानो सैर लेई रवाना कीता ऐ। वतन को जानो इक नेहा कार्यक्रम ऐ जेह्दे तैह्त देशा दे बक्ख-बक्ख हिस्से थमां नौजवान बक्ख-बक्ख थाह्रें जंदे न ते मुल्खा दी समृद्ध संस्कृति ते विरसे दे बारे च जानकारी हासल करदे न। इस दौरे दा सरिस्ता समाज कल्याण मैह्कमे दे पुनर्वास परिषद आसेआ भारत सरकार दे जम्मू कश्मीर ते लद्दाख मामलें दे मैह्कमे कन्नै रलियै कीता गेदा ऐ ते जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख इलाकें थमां तकरीबन 250 विद्यार्थी इस दौरे दा हिस्सा बने दे न। इस मौके पर विद्यार्थियें कन्नै गल्लबात करदे होई शीतल नंदा होरें बच्चें गी आखेआ जे ओह् इस मौके दा पूरा-पूरा फायदा चुक्कन ते एह्दे कन्नै उ'नेंगी सारे मुल्खा दी समृद्ध सांस्कृतिक ते विरसे कन्नै जानकारी हासल होई सकग। 10 दिनें दे इस दौरे दौरान बच्चें गी दिल्ली, लखनऊ ते आगरा दे ऐतिहासिक ते सांस्कृतिक म्हत्तव आह्ले थाह्रें पर लेता जाग। इस मौके पर समाज कल्याण मैह्कमे दे महानिदेशक, जम्मू कश्मीर पुनर्वास परिषद दे कार्यकारी निदेशक ते होरनें अधिकारी बी मौजूद हे। केंद्रीय कृषि ते करसान कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर होरें आखेआ जे देश च बड्डी तादाद च देसी नस्ल दे नेह् पशु न जिंदी सारे इलाकें च पंछान होना मता जरूरी ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै कृषि ते पशु पालन खेतर गी समृद्ध बनाने च बी मती मदद थ्होग। श्री तोमर होर नमीं दिल्ली च पशु नस्ल पंजीकरण प्रमाण पत्र बंडने आह्ले कार्यक्रम गी कल संबोधित करा करदे हे। खेड्डें च क्रिकेट। बॉर्डर गावस्कर ट्राफी दा दूआ टैस्ट मैच अज्ज नमीं दिल्ली दे अरुण जेटली स्टेडियम च हून शा किश चिरै मगरा शुरू होई जाग। भारत ने पैह्ला टैस्ट असानी कन्नै गै जित्ती लेआ हा ते हून भारत दा मकसद 2-0 दी बढ़त इस श्रृंखला च बनाना ऐ, जदके आस्ट्रेलिया दा मकसद इस श्रृंखला गी बरोबरी उप्पर आह्नना ऐ। पैह्ले टैस्ट च भारती स्पिनरें दा बोलबाला रेहा हा। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। उपराज्यपाल होरें आखेआ जे महाशिवरात्रि जां हेरथ कश्मीरी पंडितें दा सारें शा म्हत्तवै आह्ला ध्यार ऐ ते इस उत्सवै गी नांऽ दित्ता गेआ ऐ वलीव समव। राई-बाई पैदावार मैह्कमे दे अतिरिक्त सचिव अटल डुल्लू होरें पशु, भिड्ड ते मच्छी पालन मैह्कमे च केंद्र आसेआ चलाई जा'रदी बक्ख-बक्ख स्कीमें दी सलाना कार्य योजना गी मुकदी शकल दित्ती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज नमीं दिल्ली च इकनामिक टाइम्स समूह आसेआ लोआए गेदे कुल संसारी बपार सम्मेलन गी संबोधित करङन ते रियासी जिले दे कटरा च अज्ज बडलै 3.6 रिक्टर स्केल दी तीव्रता दे भुंचाल दे झटके सेही कीते गे। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।